चलो चित्ररेखा ल दिखा के देखथन, चित्ररेखा का रिएक्शन रहिथे जी। यूट्यूब से मिले हे मोला अतना कन। गा, यूट्यूब से मिले हे। यूट्यूब से मिले हे। तो कहाँ मिले, बता ना, कहाँ से लाए बता। ए। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर फिर से एक नया व्लॉग वीडियो में। संगवारी हो, कैसे हो आप सब मन? उम्मीद करता हूँ आप मन एकदम स्वस्थ मस्त बढ़िया हो। और गोमती यहाँ पास का करत हे, और देख सकते हो मैं अभी काम से आए हूँ, शकल वकल में पेंट पड़े हुई, और बाउंड्री के काम ला करना है बोलत हे, तो आज कंप्लीट हो जी बोलत रहे, लेकिन आज दिन भर के काम हो है, कल तक पूरा कंप्लीट हो जी। और कल आप मन ला दिखाऊँ किस टाइप के पेंटिंग होए तेला। तो संगवारी हो, आज आप मन ब्लॉग में बने रहो। चलो देखथन आज का का होथे। यहाँ पर दीपावली के तैयारी चलत हे, लिपाई पोतई छबई। ये चित्ररेखा का करत हे, ये गोमती ल देखो। जय जोहार। और देख सकते हो संगवारी हो, चित्ररेखा मोर से रूठ चुके हवे। मैं का करंव दाई, वो बता ना वो। और संगवारी हो, अभी मैं जात हूँ गंडई, काबर के मोर दुकान में कैश नहीं है बांटे बर, तो वहाँ से कैश लाहूँ मैं, फिर अपन काम ला करहूँ। आज पूरा कंप्लीट हो जाए काम हमर। तो चलो जल्दी गंडई जात हूँ, जल्दी से आके काम में भिड़हूँ मैं। चलो चित्ररेखा ल दिखा के देखथन, चित्ररेखा का रिएक्शन रहिथे जी। यूट्यूब से मिले हे मोला अतना कन। गा, यूट्यूब से मिले हे। यूट्यूब से मिले हे। तो कहाँ मिले, बता ना, कहाँ से लाए बता। ए। ए तोर बर, ए तोर बर। अतका खाऊ खा लेबे ले। अरे तेरी सामत तो वो। क्या सीन है। और चित्ररेखा के लुक ला दिखा, दिखा चित्ररेखा के लुक ला। हाँ, तो चलो दिखाथों मैं आप मन ला। ये देख सकथो, आजे में पूरा हो गया मोर पूरा काम ह। मैं कल तक के लग जी कहत रहे हूँ, लेकिन आजे में कंप्लीट हो गई। ये देख सकथो, ये बाहर के नज़ारा हरे, आंगन साइड के। और चलो आप मन ला मैं यहाँ अंदर के तरफ के किस टाइप पेंटिंग होए ओला दिखात हूँ मैं। ये नॉर्मल से डिजाइन देख सकथो। और मस्त अनिरुद्धाचार्य महाराज जी के कथा भजन चलत हे, अच्छा लगथे पेंटिंग करत करत महाराज जी के कथा। वो आप मन ला पता होही, मैं अपन दुकान में आ गए हूँ और ये मोर दुकान पास से कुछ इस टाइप के लुक दे हूँ मैं ह। सिंगल कोट ही मारे हन, काबर डबल कोट नहीं मारना है बोलत रहिस, सिंगल कोट ही मारो करके बोले तो सिंगल कोट ही मारे हन। वो कुछ इस तरह से लगत हे पोताई होने के बाद घर ह। और कुछ ए एंगल से आज जाके दिखात मैं आप लोग, देखो यहाँ से अच्छा लगत कि नहीं, आप मन कमेंट करके बताओ, है ना। और छत में जाथों मैं, चलो छत के का नज़ारा है, किस टाइप के पेंटिंग करवाई है। नीला डलवा है पट्टा पट्टा में, और कलर तो वही हवे लाइट वाले। तो यहाँ कुछ इस टाइप के सामने दुकान है मोर, जानते हो आप मन ह, है ना। तो चलो यहाँ पर सनसेट बोलथे, का बोलथे वैसी।